अस्हाब रसूल उन सिलसिले में कुरान शरीफ मुकम्मल कयो उन्हनि जे एज़ाज़ में तक़सीम असनाद हिन ॻोठ में ॼामोट ॻोठ बिरोई मोहल्ला सभिनी जे इश्तिराक सां अॼोको ही प्रोग्राम मुनाक़िद पियो कयो वञे। मूंखां अॻु में ख़िताबात ॿुधा, अल्लाह ताला उन जे मथां पां सभिनि खे अमल करण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। सहाबाए किराम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमईन जो उहो मकाम जिनखे अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे प्यारे हबीब जी सोहबत जे लाइ मुंतख़ब कयो। जेके पाण करीमन सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम जा सफ़र व हज़र जा साथी, पाण करीमन जा असहाब, उन्हनि जो वॾो शान, उन्हनि जो वॾो मक़ाम। उन्हनि जे शान में अल्लाह रब्बुल आलमीन पंहिंजे पाक कलाम में इरशाद फरमायो, रदी अल्लाहु अन्हुम व रदू अन्हु। अल्लाह इन्हनि खां राज़ी ऐं इहे पंहिंजे रब खां राज़ी। इहो शान है असहाबनि जो। सहाबाए किराम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमईन जो कुरान तो फरमाए त आऊं रब इन्हनि खां राज़ी आहियां ऐं ही मूं रब खां राज़ी आहियां। वरी असहाबनि जे अंदरि सहाबी उनखे चइबो आहे जंहिं पंहिंजे ईमान जी अख सां नबी पाक जो दीदार कयो हुजे, पाण करीमन सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ियारत कई हुजे ईमान सां, उहो आहे सहाबी। सहाबा जो जेको मक़ाम आहे, उन्हनि जो जेको शान आहे, उन्हनि जो जेको मक़ाम आहे, इन मां ई बख़ूबी अंदाज़ो करे सघो था। पाण करीमन सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम इरशाद फरमायो त गैर सहाबी जबल ओहद जेतिरो सोन जे करे अल्लाह जे राह में ख़ैरात करे, ऐं मुंहिंजो असहाबी अल्लाह जे राह में हिकिड़ो सेर खजूर जो ख़ैरात करे, तॾहिं बि गैर असहाबी जेको ओहद जबल जेतिरो सोन ख़ैरात कयो, मुंहिंजे असहाबी जे सेर खजूर जे बराबरि थी नथो सघे। इन मां ई पाण अंदाज़ो लॻायो त असहाबनि जो छा मक़ाम आहे, उन्हनि जो छा शान आहे। ये उन्हनि जा नसीब जो अल्लाह रब्बुल आलमीन उन्हनि खे पंहिंजे हबीब जी सोहबत जे लाइ मुंतख़ब कयो। जेके सुबुह शाम महबूबनि जो दीदार कंदा हुआ, पाण करीमनि जे पोयां नमाज़ूं पढ़ंदा हुआ, अख खुलंदे हुई त ज़ियारत मुस्तफ़ा थींदी हुई। सुबुह जो महबूबनि जी ज़ियारत, हर नमाज में महबूबनि जी ज़ियारत, इहो सहाबा जो मक़ाम आहे। तॾहिं त पाण करीमन फरमा ख़ैरुल कुरून करनी, सभिनि में बहितर ज़मानो मुंहिंजो आहे। उन ज़माने में असहाब सगोरा आहिनि जेको महबूबनि जो ज़मानो आहे। ख़ैरुल कुरून करनी, सभिनि ज़माननि में बहितर ज़मानो मुस्तफ़ा जो आहे। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, जंहिं मुंहिंजे असहाबनि सां मोहबत कई, ॼण उन मूं मुस्तफ़ा सां मोहबत कई। ऐं जंहिं मुंहिंजे असहाबनि जे शान में गुस्ताखी कई, दुश्मनी रखी, ॼण त उन मूं मुस्तफ़ा सां अदावत रखी ऐं दुश्मनी रखी। सहाबाए किराम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमईन दीन इस्लाम जे ख़ातिर उन्हनि पंहिंजा वतन छॾिया, अज़ीज़ो अकारिब छॾिया, एतिरे क़दुरु सभु कुझु उन्हनि नामूसे मुस्तफ़ा ते क़ुर्बान कयो ऐं दीन इस्लाम ते उन्हनि क़ुर्बान कयो। लेकिन उन्हनि असहाबनि जी
कुर्बानियूं न हुजनि हा त अॼु असां ताईं इहो इस्लाम जेको पहुतो आहे, इहो क़ुरान जेको असांखे नसीब थियो आहे, इहो सदको आहे इन्हनि असहाबनि जो जिन जे सदके पां वटि इस्लाम अची पहुतो, जिन जे सदके क़ुरान पाके पहुतो। ज़ाहिर असहाबनि नबी पाक खां नकल कयो, असहाबनि खां वरी ताबईन नकल कयो, उन्हनि खां तबा ताबीन नकल कंदे कंदे एसि ताईं पां वटि अची इस्लाम पहुतो ऐं क़ुरान पहुतो। इहो सदको आहे असहाबनि जो। तॾहिं त महबूबनि पंहिंजी उम्मत खे पंहिंजे असहाबनि जे बारे में पहिरियां ई बाख़बर कयो त जंहिं बि मजलिस में तव्हां ॾिसो मुंहिंजे असहाब वॾे में वॾो हुजे। असां अहले सुन्नत व जमात जो इहो ई नज़रियो आहे, हर सिहाबी नबी जन्नती जन्नत। अबू बकर जी अलिफ खां वठी अली जी या ताईं जेतिरा बि असहाब सगोरा पाण करीमनि जा, तॾहिं त पाण करीमनि फरमाए असहाबी कन नुजूम बिअय्यिहिम इक़्तदयतुम इह्तदयतुम। मुंहिंजा असहाब आसमाननि जे सितारनि वांगुरु आहिनि। कहिड़ी बि असहाबी जी अवां पैरवी कंदा अवां जे लाइ कामयाबी ई कामयाबी। पहिरियां अर्ज़ु कयो अबू बकर जी अलिफ खां वठी जेके ॻणणु शुरू करियो, उहे असहाब जिन जा नाला अलिफ खां शुरू था थियनि था, उहे असहाब जिन जा नाला बा खां शुरू थियनि था, ता खां शुरू थियनि था, वञी अली जी या ताईं पहुच। हर सिहाबी उन्हनि जो मक़ाम जेको आहे बिअय्यिहिम इक़्तदयतुम इह्तदयतुम। जंहिं बि सिहाबी जी अवां इक़्तिदा कंदा, इत्तिबा कंदा, पैरवी कंदा, अवां जे लाइ कामयाबी आहे। मूं पहिरियां अर्ज़ु कयो त महबूबनि एतिरे क़दुरु फरमायो जेको मुंहिंजे असहाबनि जे शान में चेमे गोया करे, गुस्ताखी करे, ॼण उन शान मुस्तफ़ा में गुस्ताखी कई। जंहिं उन्हनि सां अदावत रखी, मूं मुस्तफ़ा सां अदावत रखी। जंहिं मुंहिंजे असहाबनि सां मोहबत कई, ॼण उन मूं मुस्तफ़ा सां मोहबत कई। और असां अहले सुन्नत व जमात जो इहो नज़रियो आहे त असहाबनि मंझि बि बाज़ असहाबनि खे अल्लाह रब्बुल आलमीन बाज़ जे मथां फ़ौक़ियत ॾिनी आहे। उन्हनि जो मक़ाम, उन्हनि जो शान, उन्हनि जो रुतबो। अफ़दलुल बशर बादल अंबिया अबू बकर सुम्मा उमर सुम्मा उस्मान सुम्मा अली। नबियनि खां बाद इंसाननि मंझि अफ़दलुल बशर, नबियनि खां बाद कंहिंजो मक़ाम आहे, कंहिंजो शान आहे, अफ़ज़ल तरीन अफ़दलुल बशर बादल अंबिया सुहिणो अबू बकर आहे। अबू बकर खां बाद सुहिणो सैयदना उमर आहे। उमर खां बाद सुहिणो सैयदना उस्मान गनी आहे। उस्मान खां बाद सुहिणो सैयदना अली शेर खुदा रज़ी अल्लाह ताला। सैयदना अली खां कंहिं पुछो त पाण करीमनि खां बाद तो जो मक़ाम वॾो आहे, तो जो शान वॾो आहे, तो सभिनी में अफ़ज़ल आहीं। ख़ुदि सैयदना अली फरमायो न, इहो तव्हां चवणु ग़लति आहे। नबी खां बाद अफ़दलुल बशर अबू बकर सिद्दीक़ आहे। सैयदना अली रज़ी अल्लाह ताला अन्हु हिन ॻाल्हि जी गवाही थो ॾे। बुख़ारी शरीफ़ में रिवायत आहे। उहो सुहिणो अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु महबूबनि जंहिंजे शान में इहो फरमायो त जिन असहाबनि मुंहिंजे मथां एहसान कया, इस्लाम जी उन्हनि ख़िदमतूं कयूं, उन्हनि जो सिलो, उन्हनि खे बदिलो मूं दुनिया में ॾेई छॾियो। लेकिन अबू बकर जा जेकी एहसान आहिनि, उनजो बदिलो मुंहिंजो रब अबू बकर खे ॾिनो। वो अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु महबूबन फरमाए जेकी कुछ अल्लाह मुझे सीने में विधो, मूं समूरो अबू बकर जे सीने में विझी छॾियो। वो अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु
जंहिंजे बारे में पाण करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम इरशाद फरमायो, जो मशहूर रिवायत आहे, मां ॿुधो हूंदो आलमनि खां। हिकु मर्तबा अम्मा आयशा सिद्दीक़ा रदी अल्लाह ताला अन्हा अर्ज़ कयो, या रसूल अल्लाह, रात जो वक़्त हो, आसमान में सितारा चमकी रहा हुआ। या रसूल अल्लाह, छा अवां जे उम्मत मंझि के अहिड़ा बि आहिनि जंहिंजो एतिरियूं नेकियूं हुजनि जेतिरा आसमान में तारा आहिनि? महबूबन फरमाए, हो, मुंहिंजे उम्मत में अहिड़ा जवान बि आहिनि उनजो एतिरियूं नेकियूं जेतिरा आसमान में सितारा आहिनि। इन मां इहो मालूम थियो असांजे नबी खे इहो बि इल्मु आहे त आसमान में सितारा केतिरा आहिनि, ऐं इहो बि इल्मु आहे त एतिरियूं नेकियूं मुंहिंजे कहिड़े उम्मती जूं आहिनि। अम्मा आयशा पुछो, या रसूल अल्लाह, वो केरु आहे? फरमाया, उमर रदी अल्लाह अन्हु। मुंहिंजे उम्मत में हज़रत उमर, उन जूं नेकियूं आसमान जे सितारनि खां बि ज़्यादा आहिनि। अम्मा आयशा जॾहिं इहो जवाबु ॿुधो थोरो मायूसी थी त मुंहिंजो बाबो अबू बकर ॾींहुं राति महबूबनि जी ख़िदमत में, बाबा जूं एतिरियूं नेकियूं कोन्हनि, उमर जूं एतिरियूं नेकियूं, त पाण करीमन फरमायो, आयशा, उमर जूं सभु नेकियूं हिकिड़े पासे कर, तुंहिंजे बाबे अबू बकर जे हिकिड़े नेकी जी बि बराबरि थी नथियूं सघनि। वो हिजरत वारी राति पाण करीमन सां जेका हिजरत कई अबू बकर, पंहिंजे कुलनि ते महबूबनि खे जेको सो उन गार ताईं पहुचायूं, त उमर जूं सभु नेकियूं हिकिड़े पासे, तुंहिंजे बाबे अबू बकर जी हिकिड़ी नेकी जे बि बराबरि थी नथियूं सघनि। इहा शान आहे सैयदना अबू बकर सिद्दीक़ जी, जंहिं पंहिंजो सभु कुझु नामूसे मुस्तफ़ा ते कुर्बान करे छॾियो। जो मशहूर रिवायत आहे, आलिमनि खां उहा ॿुधी, अबू दाऊद जे अंदरि आहे, सुनन अबी दाऊद जे अंदरि। हिकिड़े मर्तबा पाण करीमन असहाबनि खे हुकुम ॾिनो, अल्लाह जे राह में माल जमा कयो, मुजाहिदीन जी ख़िदमत कयो, माल जमा कयो। हर सहाबी पंहिंजे ताक़त मुताबिक़, तौफ़ीक़ मुताबिक़ माल जमा कंदे आयो। घर में जेकॾहिं सेर खजूर जो रखियो हो, अधु सेर बचन जे लाइ छॾी, अधु सेर अल्लाह जे राह में मुस्तफ़ा जे दरबार में पहुचाई। ॿ कपिड़ा जेकॾहिं हिकिड़ो कपिड़ो पंहिंजे लाइ रखी, हिकिड़ो दरबार मुस्तफ़ा राह ख़ुदा में पेश कई। हर सहाबी पंहिंजे ताक़त ऐं तौफ़ीक़ जे मुताबिक़ अल्लाह जे राह में उन्हनि माल जमा कयो। हज़रत उमर ॾिठो त हमेशह अबू बकर मूंखां बाज़ी खणी वेंदो आहे, अॼु आउं जेको सो अबू बकर खां अॻु में निकिरंदुसि। हज़रत उमर छा कयो, पंहिंजी मिल्कियत जो अधु हिसो बारगाह मुस्तफ़ा में पेश कयो। हज़रत उमर, अबू बकर छा कयो, घर में जेके कुझु हो सभु समूरो मेड़े सेड़े दरबार मुस्तफ़ा में पेश कयो। हाणे साहब सगोरा वेठा महबूबनि जे बारगाह में, अबा तो केतिरो आंदो? या रसूलल्लाह, मूं वटि एतिरो हो, सेर खजूर जो अधु बचन जे लाइ छॾियुमि, अधु सेर जेको सो तुंहिंजे दरबार में पेश कयूं। तो केतिरो आंदो? मूं एतिरो आंदो। तो केतिरो आंदो? मूं। उमर, तो केतिरो आंदो? या रसूलल्लाह, मुंहिंजे घर में जेकी हू मिल्कियत हुई, अधु हिसो जेको सो तुंहिंजे दरबार में पेश कयो। पासे में अबू बकर, तो केतिरो आंदो? या रसूलल्लाह, मुंहिंजे घर में जेकी कुझु हो समूरो तुंहिंजे बारगाह में पेश कयो। हदीस जा अल्फाज़ ॿुधो, वरी अबू बकर जो जवाबु ॿुधो। महबूबन फरमायो, या अबा बकर, मां अब कई तले अहलिक, घर वारनि जे लाइ छा छॾे आयो आहियां, बचनि जे लाइ छा छॾे आयो आहियां? मां अब कई तले अहलिक, पंहिंजे अहले खाना जे लाइ, पंहिंजे घर वारनि जे लाइ, बचनि जे लाइ छा छॾे आयो? कुर्बान वञो उन सिद्दीक़ अकबर जे जवाब ते। इहो ई अक़ीदो अहले सुन्नत व जमात जो आहे। हदीस जा अल्फाज़ आहिनि अबू दाऊद जे अंदरि, सुनन अबी दाऊद जे अंदरि। अबू बकर छा जवाब ॾिनो? अब कई तो ले अहली अल्लाह व रसूल, ऐं पंहिंजे बचन जे लाइ अल्लाह ई उन जे रसूल खे छॾे आहियां, मुंहिंजे लाइ अल्लाह ई उन जा रसूल काफ़ी। इहो अक़ीदो आहे सिद्दीक़ अकबर जो। ये न चई तो कहो मेरे लिए सिर्फ अल्लाह ही काफ़ी है, पर स्टीकर ऑन सुन है,
मेरे लिए अल्लाह ही काफ़ी है। लेकिन अबू बकर शाह तो फर अब कई तो ले आहली अल्लाह व रसूल हो, अल्लाह उनजे रसूल के छड़े आयो आहियां, मुंहिंजे लाइ अल्लाह उनजो रसूल काफ़ी आहे। इहो अक़ीदो आहे सोने सिद्दीक़ अकबर जो, जेको अवां अहले सुन्नत व जमात खे अल्लाह नसीब कयो आहे। असां बि ईअं चवंदा असांजे लाइ अल्लाह बि काफ़ी आहे, अल्लाह जो रसूल बि काफ़ी आहे। वो सिद्दीक़ अकबर रज़ी अल्लाह ताला अन्हु, जंहिंजो मक़ाम, जंहिंजो शान अफ़दलुल बशर बादल अंबिया अबू बकर रज़ी अल्लाह ताला अन्हु, तमाम सहाबाए किराम ऐं उन सां गॾोगॾु आले रसूल अतहार, आले रसूल ऐं असहाब रसूल जी मोहब्बत पाण में लाज़िम मलज़ूम आहे। हिकिड़ो सिर्फ़ आले रसूल जी मोहब्बत जो दावेदार हुजे, असहाब रसूल सां अदावत रखे, उनजो बि ईमान कामिल न चइबो। हिकिड़ो सिर्फ़ असहाब रसूल सां मोहब्बत करे, आले रसूल सां मोहब्बत न करे, उनजो बि कामिल ईमान आहे। ईमान तॾहिं असांजो कामिल चइबो जीअं तूं आले रसूल सां मोहब्बत थो रखे, अहिड़ी तरीक़े सां असहाब रसूल सां बि तूं मोहब्बत रखे। तॾहिं त पाण करीम ॾिसो इरशाद फरमायो, असहाबनि खे महबूबनि तशबीह ॾिनी आसमाननि जे सितारनि सां, असहाबी कन नुजूम, मुंहिंजा असहाब आसमाननि जे सितारनि वांगुरु आहिनि। ऐं पंहिंजे आल जे बारे में फरमायूं का सफ़ीन ते नूह, मुंहिंजो आल नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़ीअ वांगुरु आहे। तॾहिं नूह अलैहिस्सलाम नबी जे ज़माने में तूफ़ान आयो, ओ आसमान जे किनारनि ताईं पाणी पाणी हो रूए ज़मीन ते, उन ॿेड़ी में जेकी सवार थिया उहो बता, बाक़ी सभु हलाक थिया। त महबूबन फरमायो त मुंहिंजो आल का सफ़ीन ते नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़ीअ वांगुरु आहे। जेकी नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़ी में सवार थिया उन्हनि खे निजात मिली, ऐं जेके रहिजी उहो हलाको बर्बाद थिया। त अहिड़ी तरीक़े सां मुंहिंजे आल जी दामन खे जिन झलियो, मुंहिंजे आल सां जिन मोहब्बत कई, उन्हनि जो मिसाल ईअं सम्झो जेकी नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़ी में सवार थिया उन्हनि खे कामयाबी नसीब थी, त अहिड़ी तरीक़े सां उन्हनि खे कामयाबी आहे। त हाणे हिते सवाल इहो पैदा थो थिए, पंहिंजे असहाबनि खे पाण करीमनि तशबीह ॾिनी आसमाननि जे सितारनि सां, ऐं पंहिंजे आल जे बारे महबूबनि फरमायो का सफ़ीन ते नूह अलैहिस्सलाम जे ॿेड़ीअ वांगुरु आहे। हा ॾिसो, जेकी दरिया जो सफ़र कंदा आहिनि, ज़ाहिर दरिया जे सफ़र जे लाइ ॿेड़ी खपे, ऐं ॿेड़ी जे रहनुमाई जे लाइ राति जे वक़्तु जेकी मछियारा आहिनि उहो रहनुमाई आसमाननि जे सितारनि खां वठंदा आहिनि। आसमान जे सितारनि खे निहारे पोइ सिमत तजवीज़ कंदा आहिनि, हीउ उत्तर आहे, हीउ ॾखण आहे, हीउ काछेल आहे, हीउ हिदाए होॾाए। आसमाननि जे सितारनि खां जेकॾहिं रहनुमाई न वठंदो त रस्तो कॾहिं बि उनखे हासिल न थींदो। ऐं दरिया पार करण जे लाइ ॿेड़ी ज़रूरी आहे, वरी ॿेड़ी खे रस्ते ॾियण जे लाइ आसमाननि जे सितारनि जी ज़रूरत आहे। त पाण करीमनि इहो मिसाल ॾेई करे पंहिंजे उम्मत खे बाख़बर कयो, कंहिं वटि ॿेड़ी आहे लेकिन रहनुमाई जे लाइ सितारा कोन्हे, या रहनुमाई जे लाइ सितारा आहिनि चढ़ण जे लाइ ॿेड़ी कोन्हे, न उहे कामयाबु थींदो न ही कामयाबु थींदो। पर जंहिं वटि ॿेड़ी बि आहे ऐं आसमाननि जी रहनुमाई जे लाइ सितारा बि आहिनि, उहो वञी पंहिंजे मंज़िल मक़सद ताईं पहुची सघे। त महबूबनि फरमाए जेकॾहिं अव्हांखे मूं ताईं पहुचणो आहे, मंज़िल मक़सद ताईं पहुचणो आहे, त उन मंज़िल मक़सद जे लाइ ॿेड़ी जो बि इंतज़ाम करियो ऐं रहनुमाई सितारनि जी बि इंतज़ाम करियो। ॿेड़ी आहिनि आले रसूल ऐं सितारा आहिनि असहाब रसूल। जेकॾहिं हिकिड़े खे छॾींदे कॾहिं बि मंज़िल मक़सद ताईं पहुची नथो सघे, अल्हम्दुलिल्लाह इहा नेमत अल्लाह रब्बुल आलमीन अहले सुन्नत व जमात खे नसीब फरमाए। असां वटि आले रसूल जी बि दामन आहे, असहाब रसूल जी बि दामन आहे। अल्हम्दुलिल्लाह, तॾहिं तव्हां कामयाबु आहियो। अल्हम्दुलिल्लाह, ही प्रोग्राम
शान सिद्दीक़ अकबर सां गॾोगॾु अज़मत आलो असहाब रसूल आहे। इहो यादि रखो मुंहिंजा सुहिणा, असहाब रसूल ऐं आल रसूल इन्हनि जी मुहबत लाज़िम मलज़ूम आहे। जेको सिर्फ़ु आल रसूल जी मुहबत जी दावा करे उहो बि कामयाबु न चइबो, असहाब रसूल जी मुहबत जी दावा करे उहो बि कामयाबु न आहे। तॾहिं त वरी असहाबनि जे अंदरि जीअं रुतबा आहिनि, शान आहिनि। मूं पहिरें अर्ज़ु कयो अफ़्ज़लुल बशर बादल अंबिया अबू बकर, सभु पढ़ो, अफ़्ज़लुल बशर बादल अंबिया अबू बकर सुम्मा उमर सुम्मा उस्मान सुम्मा अली रदी अल्लाह ताला। सैयदना गौस आज़म खां कंहिं पुछियो, सैयदना अब्दुल कादिर जीलानी, गौस सकलैन, पीरान पीर, पा सभिनी जो मुर्शिद आहे न, सभु पाण ग़ुलाम आहियूं सैयदना गौस आज़म जा। कंहिं पुछियो साईं गौस जेको आहे सो सिहाबी जे मक़ाम ते पहुची सघे थो? सवाल कंहिंखां पियो थिए? गौस आज़म खां। हाणे ॾिसो हिकिड़ो मिसाल तव्हांखे सम्झायां। बैतुल्लाह में हिकिड़ी नेकी जो सवाब केतिरो आहे? 1 लख। हदीस आहे, हिकिड़ी नमाज़ पढ़ी तोखे 1 लख नमाज़ुनि जो सवाब, हिकिड़ो रोज़ो रखियो तोखे 1 लख रोज़नि जो सवाब, का बि नेकी हिकिड़ी कई तोखे लखनि नेकियुनि जो सवाब। हिकिड़ो माण्हू 100 साल उन जी ज़िंदगी हुजे, हर नमाज बा जमात बैतुल्लाह में जेको सो जमात सां पढ़े, पूरी रात इबादत करे, ॾींहं जो रोज़ा रखे ऐं पूरे ॾींहं में नफ़ल पढ़ंदो रहे, केतिरो जो सवाब थिए? तॾहिं बि जे मूं पहिरीं रिवायत आई, महबूबनि फरमाए मुंहिंजे सिहाबी जे बराबरि को थी नथो सघे। चओ उन्हनि सिहाबनि पंहिंजे ईमान जी हिननि अखियुनि सां नूर मुस्तफ़ा खे ॾिठो आहे, दीदार मुस्तफ़ा उन्हनि कयो आहे, जमाल मुस्तफ़ी उन्हनि ॾिठो आहे, जंहिंजी सुबुह शाम दरबार मुस्तफ़ा में थींदी हुई, पाण करीमनि जी ज़ियारत थींदी हुई। तॾहिं बि उहो माण्हू सिहाबी जो दर्जो कंहिं सूरत में बराबरि थी नथो सघे। सैयदना गौस आज़म खां कंहिं पुछो गौस सिहाबी जे बराबरि थी सघे तो? पाण छा था फरमायूं? सिहाबाए किराम अल्लाह जे राह में जिहाद जे लाइ निकिरंदा हुआ, घोड़नि ते चढ़ी करे, घोड़नि जे पेर जे हेठि, ऐं हिकिड़े कौल में आहे त उन्हनि जे नक में जेका मटी गुबार जेको सो हलंदे जेको सो मटी ऐं गुबार पेर जे हेठि या उन जे नक जे फूंगी ते जेको सो गुबार अची ॼमे, गौस हुजे या कुतुब हुजे, उन मटी जे बि बराबरि थी नथो सघे। सिहाबा जो छा आहे त गौस आज़म जी फतवा आहे। गौस आज़म रज़ी अल्लाह ताला अन्हु उन्हीं जो मौक़िफ़ आहे जेको असहाब रसूल जे शान में जेको भौंकंदो आहे, इजमा आहे त अफ़्ज़लुल बशर बादल अंबिया अबू बकर रज़ी अल्लाह ताला। तंहिंजे करे मुंहिंजा मुस्लमान भाउ, अञा बि फितना घणा ॾिसण अव्हांखे ईंदा। अहिड़ो ज़मानो पाण खे नसीब आहे, सुबुह मां उथूं था हिकिड़ो नओं फितनो जेको सो मथो खणे, रोज़ ब रोज़ जेके से इस्लाम जे ख़िलाफ़, अकाबरीन इस्लाम जे ख़िलाफ़, शान उलूहियत में, शान रिसालत में, शान सिहाबा व आल रसूल में तरह तरह जूं जेके से बकवासात गुस्साखियूं जेके से करे रहिया आहिनि। अल्लाह ताला इन्हनि फितननि खां हर मुसलमान खे महफ़ूज़ रखे, उन अक़ीदे ते असांखे क़ाइम व दाइम रखे जेको पूरी उम्मत जो इजमा है, जेको ख़ैरुल क़ुरून जो अक़ीदो आहे। अल्लाह ताला उन अक़ीदे खे असां सभिनी खे क़ाइम व दाइम रखे। अल्हम्दुलिल्लाह अवां अज़ीम शान महफ़िल जलसो शान सिद्दीक़ अकबर ऐं अज़मत आलो असहाब रसूल हिन ॻोठ में एहतमाम कयो। अल्लाह ताला हिनखे शर्फ़ क़बूलियत अता फ़रमाए। अल्हम्दुलिल्लाह हिन मदरसे मां
जेके छोकिरा पढ़ी करे फारिग थिया आहिनि, उस्तादनि जी महिनत खे अल्लाह ताला शर्फ़ क़बूलियत अता फ़रमाए ऐं हिन नंढड़नि खे अल्लाह मज़ीद हिम्मत ऐं तौफ़ीक़ ॾे, नाज़िरे सां गॾोगॾु हाफ़िज़ क़ुरान बि थियनि ऐं उन सां गॾोगॾु आलिम दीन बणिजनि। यकीनन ये वालिदैन जे लाइ, अज़ीज़ व अकारिब जे लाइ वॾी सआदत आहे जॾहिं उन्हनि जी औलाद क़ुरान शरीफ़ पढ़े मुकम्मल करे, उन्हनि जी औलाद हाफ़िज़ क़ुरान बणिजे। तॾहिं त महबूबनि फ़रमायो ख़ैरुकुम मन तअल्लमल क़ुरान व अल्लम, अवां सभिनी मंझि भलो उहो आहे जेको पाण बि क़ुरान पढ़े, पढ़ी करे वञी मुसलमाननि जे बचनि खे पढ़ाए। महबूबनि फ़रमायो अवां सभिनी में भलो आहे। सुभाणे क़यामत जे ॾींहुं हाफ़िज़ क़ुरान जे वालिदैन माउ पीउ खे महशर जे मैदान में नूरानी ताज मथे ते रखिया वेंदा। महशर जे मैदान में माण्हू ॾिसी करे रश्क कंदा त इहे केरु आहिनि जंहिंजे मथे ते नूरानी ताज आहिनि, छा नबी आहिनि या फ़रिश्ता आहिनि? जवाबु मिलंदो त उम्मत मुहम्मदी जा जेकी हाफ़िज़ क़ुरान, उन्हनि जे माउ पीउ जे मथे ते अल्लाह ताला इहे नूरानी ताज रखिया। जॾहिं उन हाफ़िज़ क़ुरान जे सदके सां वालिदैन जो एॾो वॾो मक़ाम आहे त पाण हाफ़िज़ क़ुरान जो केॾो वॾो मक़ाम आहे। अल्लाह ताला सभिनी जे औलादनि खे इहा सआदत बख़्शे जो सभिनी जा औलाद हाफ़िज़ क़ुरान बणिजनि, आलिम दीन बणिजनि। ऐं वालिदैन जी बि ज़िम्मेदारी आहे पंहिंजे औलाद जी तरबियत, ख़ासि करे हिन पुरफ़ितन दौर में, ऐं ख़ासि करे तहफ़्फ़ुज़ अक़ीद ख़त्म नबूवत जे बारे में हर वालिदैन जी ज़िम्मेदारी आहे पंहिंजे बचनि खे अक़ीद ख़त्म नबूवत जो दर्स ॾियो त असांजो नबी आख़िरी नबी आहे, ख़ातमुन नबिय्यीन। हिन वक़्तु कादियानियुनि जो बि सरगर्मियूं जेको ज़ोर शोर सां हली रहियूं आहिनि, तंहिंजे करे औलाद जी तरबियत वालिदैन जी ज़िम्मेदारी आहे। सभ खां वॾे में वॾी तरबियत इहा आहे त अक़ीद अहले सुन्नत जी तरबियत सां गॾोगॾु ख़ासि करे उनखे अक़ीद ख़त्म नबूवत जी तरबियत ॾियण इहा असां वालिदैन जी ज़िम्मेदारी आहे। अल्लाह रब्बुल आलमीन अवां जे हिन काविश खे पंहिंजे बारगाह में क़बूल मंज़ूर फ़रमाए। नंढड़नि जेकी क़ुरान पढ़ियो उन्हनि जे पढ़ण खे, असातिज़ा जे पढ़ाइण खे अल्लाह रब्बुल आलमीन शर्फ़ क़बूलियत अता फ़रमाए। ये ॿ चार ॻाल्हियूं मूं अर्ज़ु कयूं। अल्लाह ताला पंहिंजे सग़ीरा ऐं कबीरनि गुनाहनि जो कफ़ारो बनाए। ऐं जिन दोस्तनि हिन प्रोग्राम में हर एतवार सां जेकी ताउन कयो आहे, दामे दिरहमे सुखने कदमे, अल्लाह ताला उन्हनि जे ताउन खे क़बूल मंज़ूर फ़रमाए। ऐं जेकी बि बीमार आहिनि अल्लाह ताला सभिनी खे शिफ़ाए कामिला नसीब फ़रमाए। आलम इस्लाम में अल्लाह ताला सभिनी मुसलमाननि जी हिफ़ाज़त फ़रमाए। मुल्क पाकिस्तान जी अल्लाह ताला हिफ़ाज़त फ़रमाए। अफ़वाज पाकिस्तान जी अल्लाह रब्बुल आलमीन हिफ़ाज़त फ़रमाए। ऐं जेकी बि मरहूमीन आहिनि, गुज़िरियल साल शायदि आउं हाज़िर थी न सघियो हुउसि, इन दौरान जेकी बि इन ॻोठ में असांजा मुसलमान भाइर फ़ौत थिया आहिनि, अल्लाह ताला सभिनी जी बिला हिसाब किताब मग़फ़िरत फ़रमाए। ऐं जिन दोस्तनि भाइरनि दुआनि जे लाइ दरख़्वास्त ॾिनी आहे, अल्लाह उन्हनि जूं जाइज़ मुरादूं पूरियूं फ़रमाए। व आख़िरु दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन।